प्रणाम अजय भोजपुरी। हमनी के अभी तक भोजपुरी के इतिहास के बारे में, भोजपुरी भाषा के साहित्य के बारे में शुरुआती जानकारी लेहनी है जा। समस्या का रहे, कैसे अलग अलग भाषा जौन बाटे भोजपुरी के प्रभावित कैले बाटे, कैसे अलग अलग सत्ता जौन बाटे। यदि भारत के देखल जाए तो उत्तर भारत में खास करके जब राजा महाराजा लोगन के समय रहे, वो समय शिक्षा के माध्यम संस्कृत रहे। बाद में जब मुगल शासन आयल तो उस समय फारसी और उर्दू के बोलबाला भइल। वही घड़ी हिंदी के जन्म भी भइल। बौद्ध धर्म के प्रचार होखे तो उस समय पाली के रहे। बाद में भोजपुरी चाहे स्थानीय भाषा ओहमे सोझा आवे लगली स। काशी संस्कृत के गढ़ रहे। बाद में अंग्रेज जब आयल, अंग्रेज लोग आयल तो अंग्रेजी के वर्चस्व होखे लागल आ हिंदी के भी। तो कहीं ना कहीं एगो समानांतर में एक समय संस्कृत बाकी भाषा रहली स। तो ओकरा बाद जौन बाटे उर्दू फारसी के समय आयल, ओकरा बाद अंग्रेजी हिंदी के समय आयल। तो भारत में भाषा के वर्गीकरण हमनी के जब भोजपुरी के जब साहित्यिक इतिहास के जाने के कोशिश करत तानी जा, तो ओकरा पहले जाने के चाही कि जौन उत्तर भारत बाटे, जौना के हिंदी पट्टी कहल जाला। हिंदी पट्टी से तनी बढ़ के जौन की आर्य भाषा के अंदर जौन भाषा आवेली स, ओकर वर्गीकरण कैसे भइल बा, एकरा बारे में हमनी के बात करब जा। तो भारत में भाषा के वर्गीकरण भोजपुरी, एकरा में दक्षिण भारत के जौन साउथ इंडिया बाटे ओइजा के भाषा के बात नहीं होत। एकरा में बात हो रहल बाटे महाराष्ट्र से लेके पंजाब तक ले, बंगाल तक ले के भाषा, आसाम और उड़ीसा तक के भाषा के बात हो रहल बा कि कैसे एकनी के वर्गीकरण भइल बा। तो भारत में भाषा के वर्गीकरण भोजपुरी भाषा विद्वान लोग के हिसाब से भाषा के दू गो मुख्य भाग में बांटल गईल बाटे, जौना में अंतरंग बोलल जाला। अंतरंग में पश्चिमी शाखा जौन बाटे ओकरा में हिंदी, अवधी, ब्रज, राजस्थानी, गुजराती, पंजाबी आदि भाषा आवेली स। उत्तरी शाखा में जौन बाटे तो पश्चिमी पहाड़ी, उत्तरी पहाड़ी, मध्य पहाड़ी भाषा सब आवेली स। ओकरा बाद बहिरंग जौन भाषा, जौन एगो समूह बनावल गईल बा बहिरंग के, ओकरा में उत्तरी पश्चिमी शाखा में कश्मीरी, कोहिस्तानी, सिंधी, पश्चिमी पंजाबी भाषा आवेली स। दक्षिणी शाखा में मराठी भाषा आवेले। पूर्वी शाखा में जब जाए तो वही के पूर्वी शाखा में उड़िया, बंगला, आसामी, बिहारी जौन में मैथिली, मगही, भोजपुरी भाषा के नाम वाला ई भाषा आवेली स। तो कहल अंतरंग बहिरंग जौन सेंट्रिस्ट होखे और जौन बाहर के होखे, जौन बहरी के तरफ होके, और ओकरा में अलग अलग दिशा के हिसाब से पूर्वी, दक्षिणी, उत्तरी, पश्चिमी, उत्तरी ऐसे भाषा के विभाजन भइल बा, जौना के आधार भौगोलिक भी हो सकेला और वो भाषा के जौन आपन पहचान बाटे ओ हिसाब से भी हो सकेला। एह में डॉक्टर सुनीति कुमार चटर्जी जी के वहाँ के भाषा के जौन वर्गीकरण के लिए बनी, भारत के बहुत बढ़न विद्वान भाषा के रहनी वहाँ के जौन मागधी भाषा बाटे ओकरा के जौन वर्गीकरण के लिए बनी, वहाँ के हिसाब से मागध भाषा के 3 गो वर्गीकरण बाटे। पहला जौना के पश्चिमी मागध कहले बनी, जौना में भोजपुरी आवेले। दूसरा केंद्रीय मागध जौना में मैथिली आ मगही आवेली स। तीसरा पूर्वी मागध जौना में असमिया, बंगला और उड़िया भाषा आवेली स। तो ये डॉक्टर सुनीति कुमार चटर्जी जी के वर्गीकरण है। एकरा बाद हम महत्वपूर्ण जे बिहार के भाषा पर अध्ययन के लिए बाद सबसे पहला अध्ययन अगर हम केहू के नाव लेब तो डॉक्टर सर जॉर्ज ए ग्रियर्सन के नाव लेब। जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन अंग्रेज विद्वान रहले। भाषा के बहुत बढ़न, मतलब बिहार के भाषा पर सबसे ज़्यादा यदि केहू काम कैले बाटे, सबसे पहला यदि काम कैले बा अगर संपूर्ण रूप में देखल जाओ तो ग्रियर्सन साहब ही रहनी। तो वहाँ के जौन विभाजन कैले बनी तो वहाँ कहले बनी कि ग्रियर्सन मागधी भाषा के बिहारी नाव दिले बड़े। वहाँ के ही पहला आदमी रहनी जौन की बिहार के भाषा के ये तीनों जौन मगही, मैथिली और भोजपुरी बिया, ये तीनों के मिला के बिहारी भाषा नाव दिले बनी। वहाँ के वहाँ के मागधी भाषा, बिहारी भाषा, मागधन ग्रुप क जगह वहाँ के जौन किताब बाटे ओकरा में मागधन ग्रुप भी लिखल बाटे। मागधी श्रेणी एकरा के कहल जाला। बिहारी भाषा भी नाव दिले बनी। एकरा में 3 गो बिहारी भाषा के 3 गो बोली के बात के बनी। वो 3 गो बोली बाड़ी सा मैथिली, मगही आ भोजपुरी।
तब यदि हमनी के वर्गीकरण देखल जाओ तो अंतरंग में हिंदी अवधी ब्रज के जो आवत रहे, हिंदी खड़ी बोली से जो आई रहे, राजस्थानी गुजराती पंजाबी वो अंतरंग में आ जाला। ओकरा बाद उत्तरी शाखा में यदि देखल जाओ तो पश्चिमी पहाड़ी, उत्तरी पहाड़ी, मध्य पहाड़ी भाषा सब आवेली सब। तो एकरा में रुआ सब हम ई बतावल ए से जरूरी बाटे कि एकरा में बहुत सारा भाषा रुआ सबके बोली के हिसाब से लगी हैं सब, बहुत सारा भाषा के संवैधानिक मान्यता भी बाटे, और बहुत सारा भाषा में जोना में साहित्य लिखाई बा, जोना के व्याकरण भी बाटे, बाकी ओकनी के ना कोनो संवैधानिक मान्यता बाटे, ना ओकनी के अकादमिक मान्यता बाटे। भारत में खास करके उत्तर भारत के समस्या देख ली कि राजस्थानी जोन बिया तो संविधान के भाषा नहीं है, बाकी अकादमी के भाषा बिया। जबकि राजस्थानी में भी भरपूर मात्रा में साहित्य लिखाला, भोजपुरी में भरपूर मात्रा में साहित्य लिखाई बाटे, एकर हजारन बरिस के इतिहास रहल बा एकरा साहित्य के, बावजूद एकरा ई ना अकादमी के भाषा बिया ना संविधान के भाषा बिया। हिंदी अकादमी वाला लोग कबीर के अपना हिसाब से ले ले बा, धर्मदास के अपना हिसाब से ले ले बा, एकरा अलावा हो सकेला गोरखनाथ के भी थोड़ा हिसाब से अपना ले होखे, बाकी बहुत पिकी रहल बिया हिंदी साहित्य के लोग जोन बा, हिंदी एकेडमी के लोग जोन बाटे। अब तो पिछला यदि 100 बरिस के इतिहास के देखल जाए, 100-125 बरिस के, तो भोजपुरी साहित्य से कुछो नहीं खेले, तो रघुवीर नारायण जी के पढ़ावल जात रहे वो अब बंद हो गई बाटे। अब बहुत सारा ऐसा उदाहरण बाटे। तो ई वर्गीकरण के देखल जानल जरूरी बाटे, कहे से कि भारत में भाषा के निर्माण जो संवैधानिक या अकादमिक चयन भइल बाटे उ कतना पॉलिटिसाइज बा, कतना ओकर राजनीतिकरण भइल बाटे, एकर अंदाजा रुआ सब ऐसे लगा सकेनी। जौना क्षेत्र के नेता अपना भाषा के अहमियत दिले बड़े, वो क्षेत्र के भाषा, अब गुजराती अंग हटे अंतरंग भाषा के। गुजराती में देखी हिंदी अवधी ब्रज राजस्थानी गुजराती पंजाबी, एकरा में पंजाबी गुजराती जोन बिया तो संविधान के भाषा बिया, अकादमी के भाषा बिया, राजस्थानी अकादमी के भाषा बिया, लेकिन संविधान के भाषा नहीं है। अवधी ब्रज तब हिंदीए के हिस्सा मान लिहल गई बटे, जबकि एकनी के अपन अलग साहित्य बटे। पहाड़ी भाषा कोनो संविधान में है नहीं कि सब कुमायूनी गढ़वाली जोन भाषा बाड़ी सो ओकनी के गायबे बाड़ी सो। बहिरंग में कश्मीरी बिया, सिंधी बिया, बाकी एकनी से 20 जोन भाषा बाड़ी सो राजस्थानी भोजपुरी एकनी के पते नहीं है। तो ई एगो कैसन माहौल बाटे भाषा के लेके चयन के, ओकर पॉलिटिसाइजेशन कैसन भइल बा, ओकर राजनीतिकरण कैसन भइल बाटे, ई बुझे के जरूरत बाटे। जबकि विद्वान जोन बाड़े तो मैथिली खुद 2004 में संविधान में अइलस। सोचे के समझे के बात बाटे कि मैथिली के साहित्य के इतिहास कितना पुरान बाटे, बावजूद एकरा अपना संघर्ष करे के पड़ल। तो आज ई भाषा के वर्गीकरण आगे हमनी के फिर कौन बात पर भोजपुरी साहित्य और भाषा के लेके चर्चा हुई। तब तक प्रणाम, अजय भोजपुरी।